शहरी विकास मन्त्री कृष्ण गोपाल श्रेष्ठ व नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू दथुइ सहलह ब्याकूगु दु। म्हिगः यलया पुचलय् मन्त्री निवासय् जूगु उगु सहलह ज्याझ्वलय् मन्त्री श्रेष्ठं नेवाःतय् संस्कृति परम्पराया लिसें नेवाःतय् बसोबासय् न्ह्यःने कथं विकास निर्माणया ज्या जुइ मखु धयादीगु दु। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया प्रतिनिधिपिं लिसें नापलानादिसें वय्कलं थ्व खँ धयादीगु खः। स्वनिगःया थीथी थासय् लँ तब्या यायेगु, न्हू लँ दय्केगु ज्या यक्व नेवाःतय् छेँय् बू लानाच्वंगु, नेवाः परम्परा संस्कृति न्हनेगु कथं जुयाच्वंगु खँ वयाच्वंगु, तर थःत जानकारी दुगु धासें वय्कलं थज्याःगु थासय् स्थानीययात नं क्षति मजुइकथं सरकारयात नं क्षति मजुइगु कथं ज्या यायेगु जुइ धकाः धयादीगु दु। अथे हे थः मन्त्री जूगु धयागु मन्त्रीमण्डल हे नेवाःतय् प्रतिनिधित्व जूगु खः धासें वय्कलं नेवाः समुदाय थःपाखें छु आशा यानाच्वंगु दु धयागु थःम्हं वाःचाय्काः धयादिल। अथे हे थःम्हं सुयातं स्यंकेगु कथं ज्या मयायेगु प्रतिबद्धता नं वय्कलं प्वंकादीगु दु। अथे वय्कलं शहरी विकास मन्त्रालयय् निम्ह नेवाः मन्त्रीत मन्त्री कृष्ण गोपाल श्रेष्ठ व राज्यमन्त्री रामवीर मानन्धरयात हयाः स्वनिगलय् नेवाःतय्त विस्थापित यानाः लँ तब्या यायेगु ज्या नेवाःतय्त हे लगे यायेगु धकाः खँ वयाच्वंगु नं थःम्हं वाःचाय्का धासें थःम्हं थज्याःगु कथं गुगुं नं हालतय् ज्या मयायेगु खँ धयादीगु दु। अथे वय्कलं राज्यमन्त्री लिसें जानाः हे थःम्हं ज्या यायेगु खँ नं धयादीगु खः। मन्त्री श्रेष्ठयात नापलायेत थ्यंपिं नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया नायः सुरजवीर बज्राचार्य, वरिष्ठ उपाध्यक्ष नृपेन्द्रलाल श्रेष्ठ, मेम्ह उपाध्यक्ष रचना श्रेष्ठ, महासचिव सुनिल महर्जन, कोषाध्यक्ष सुरेन्द्र भक्त श्रेष्ठ, सचिव के.के. मानन्धर, केन्द्रीय दुजः पूर्ण भक्त दुवाल, दुजःपिं अस्मिता मल्ल, विराज काजी राजोपाध्याय, राजीव राजोपाध्याय, गोर्खा जिल्ला प्रतिनिधिपिं उत्तम श्रेष्ठ, दबूया केन्द्रीय सल्लाहकार विजयरत्न अंशबरें, नेपाल समाचार पत्रया प्रबन्ध निर्देशक दिलेकलाल श्रेष्ठ व नेवाः याजरी टेलिभिजनया प्रमुख नवीन जोशी लगायतया उपस्थिति दुगु खः। नेपाल भाषा मंकाः खलःया दबू छेँ दय्केगु ज्या सुरु जुइगु जूगु दु। दबू छेँ दनेगु लागि येँ महानगरपालिकापाखें टेन्डर आह्वान समेत याये धुंकूगु दु। मंकाः खलःया थुगु दबू छेँ येँ महानगरपालिकापाखें निर्माण यानाबीत्यंगु खः। थुकिया लागि येँ महानगरपालिकां 5 करोड तका बीगु निर्णय जुइ धुंकूगु दु। दबू छेँ निर्माणया निंतिं आह्वान याःगु टेन्डर आः वइगु मंसिरया 18 गते खोले याइगु खँ सीदुगु दु। टेन्डर खोले यानाः ठेकदार निर्धारण यायेवं निर्माण ज्या न्ह्याकेगु खँ धयातःगु दु। दबू छेँ निर्माणया लागि टेन्डर आह्वान लिसें आः न्ह्याकेमाःगु ज्याखँयात कयाः म्हिगः मंकाः खलःया मुँज्या नं च्वंगु खः। मुँज्याय् दबू छेँ निर्माणया लागि ग्वाहालि पुचः निस्वनेगु, दबू छेँ निर्माण पुचः व मंकाः खलःया अस्थायी ज्याकू चाय्केगु, दबू छेँ निर्माणया सुपरिवेक्षण यायेत कर्मचारी हे नियुक्त यानाः ज्या न्ह्याकेगु आदि निर्णय नं जूगु खः। आः दय्केत्यंगु मंकाः खलःया दबू छेँ 5 तलाया जुइसा उकिया दकलय् च्वय्‌या तय् 160 सिट क्षमताया आधुनिक दबू सहितया हल दइ। अन प्याखं व फिल्म समेत स्वये दइसा थुकिया नापं 50 निसें 60 सिट क्षमताया मेमेगु चिचिधंगु हल नं दइ। तले थाहां वनेत छगू लिफ्ट नं दइसा दकलय् क्वय् अन्डरग्राउन्ड पार्किङया व्यवस्था जुइ। थुगु न्हूदँ खुन्हु येँ महानगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्यं मंकाः दबू छेँ निर्माणया जग स्वानादीगु खँ दु। नेपाल विद्युत प्राधिकरणया कार्यकारी निर्देशक पदय् हितेन्द्र देव शाक्य नियुक्ति जुइगु सम्भावना अप्वःगु दु। थ्व पदय् न्हापा कुलमान घिसिङ च्वनाच्वंगु खःसा घिसिङया सरकारं पुनर्नियुक्त मबीगु निर्णय याःगुलिं अन सु वनी धइगु खँय् यक्व च्यूताः ब्वलनाच्वंगु खः। शाक्य थौंकन्हय् प्राधिकरणया इन्जिनियरिङ कम्पनीया प्रबन्ध सञ्चालक जुयाच्वनादीगु खःसा म्हिगः ऊर्जा मन्त्रालयं वय्कःयात अनया काज फिर्ता यानाः प्राधिकरणय् लित सःतूगु दु। शाक्ययात प्राधिकरणया कार्यकारी निर्देशक नियुक्त यायेगु लागि हे मन्त्रालयं काज फिर्ता यानाः सःतूगु अनुमान दु। नेपाली कांग्रेसया संस्थापक नेता लिसें प्रजातान्त्रिक आन्दोलनया न्ह्यलुवा गणेशमान सिंह 106 वर्षया बुँदिं म्हिगः थीथी ज्याझ्वः याना हंगु दु। विपरीत धारय् दुपिं कम्युनिस्ट लिसें कार्यगत एकता यासें 2046 सालया जनआन्दोलनया नेतृत्व यानादीम्ह सिंहयात सर्वमान्य नेता व लौह पुरुष कथं सकसियां म्हस्यू। 1972 सालया कार्तिक 24 गते येँया चाकुला दबू क्षेत्रपाटी जन्म जुयादीम्ह नेता सिंह 2064 2054 साल असोजया 2 गते मदुगु खः। नेपाली राजनीतिइ त्याग व साहसया उच्च उदाहरणया रूपय् दीम्ह सिंह फुक्कसिगु निष्ठाया केन्द्र जुयादीत सफल जुयादीगु खः। 2046 सालया जनआन्दोलन सफल जूलिसें अबलय्‌या जुजु वीरेन्द्र प्रधानमन्त्री जुइत यानादीगु इनापय् वय्‌कलं थः समकक्षी नेता कृष्ण प्रसाद भट्टराईयात न्ह्यःने तयाः नेपाली राजनीतिइ त्यागया उच्च नमुना प्रस्तुत यानादीगु खः। सिंह 1997 सालय् स्थापना जूगु नेपाःया न्हापांगु राष्ट्रिय पार्टी प्रज्ञा परिषदया दुजः जुयाः राणा शासन चीकेगु अभियानय् थःत सक्रिय यानादीगु खःसा थुगुसी कोरोना भाइरसया संक्रमण फैले जूगुलिं गणेशमान जयन्तीया झ्वलय् गणेशमान सिंह अध्ययन प्रतिष्ठान वय्‌कःया जन्मस्थान दुगु क्षेत्र काठमाडौं 8य् अक्सिमिटर लगायत स्वास्थ्य सामग्री वितरण लिसें जनचेतनामूलक अभियानयागु नायः नरेन्द्रराज जोशीं धयादीगु दु। नेपाःया भजन संगीतया संगीतकःमि भीमबहादुर नकःमि 92 वर्ष मन्त। भजन म्ये हालादीम्ह छ्वमि नकःमि म्हिगः सनिलया 8 ता इलय् मदुगु खः। वय्‌कःया सीम्ह सिथं यनेगु व सी उइगु ज्या थौं मंगलबार सुथसिया 9 ता इलय् बलम्बु दीपय् जुइगु म्ये हालामि पवित्र कसाः थायेदीगु दु। मदुम्ह नकःमि नांजाःम्ह संगीतकःमि मणिराजा नकःमिया अबु व नांजाःम्ह संकिपा नकिं अश्माया अजा जुयादी। किपू नगरपालिका 10 वडा चितुत्वाः तननिया किपूया वरिष्ठ गुरु कृष्ण महर्जन आइतबाः चान्हय् आकाझाकां मन्त। छुं नं ल्वचं मकाःसां वय्‌कः आइतबाः चान्हय् आकाझाकां म्ह मफुगुलिं चान्हय् अस्पताल यंकेत एम्बुलेन्स थ्यंसां नं अस्पताल यंके मलाक हे छेँय् हे गुरु महर्जन मदुगु जानकारी त्वाःबाःपिन्सं ब्यूगु दु। तननि त्वाःया दाफा भजनय् गुरु जुयाच्वनादीम्ह मदुम्ह वय्‌कः गुरु कृष्ण महर्जन म्ये गुरु कथं नांजाःसा तननि त्वालं मोहनिया चालं खुन्हु पिथनेगु देवी प्याखंया नं छम्ह म्ये गुरु खः। मदुम्ह गुरु कृष्ण महर्जन म्ये गुरु जक मखुसे छम्ह दाफाया बाँसुरी गुरु नं खः। वय्‌कलं किपूया थीथी त्वालय् बाँसुरी गुरु जुयाः नेवाः संस्कृति ल्यंकातयेगु पलाः चिनादीगु खः। गुरु कृष्ण महर्जनया अन्तिम संस्कार सोमबाः सुथय् किपूया 3 वडा लाःगु दीपय् याःगु खःसा मदुम्ह गुरुया सिथं यंकूबलय् कां, नाय्‌खी बाजा लिसें थीथी धिमे बाजा थानाः यंकूगु खः। तारकेश्वर नगरपालिका वडा नम्बर 9 या मनमैजु फुसिख्यः देगः लिक्क मुस्वाप्वाः होम फल्चा निर्माणया ज्या अन्तिम चरणय् थ्यंगु दु। वडा स्तरय् 10 लाख तकाया बजेटय् मुस्वाप्वाः होम फल्चा निर्माण जुयाच्वंगु खः। नगरपालिकां थःगु लागा दुने कला संस्कृति संरक्षण यायेगु झ्वलय् मनमैजु देगःया मू लुखा लिक्क फल्चा दय्‌काच्वंगु खः। फल्चा निर्माणया ज्या लिपांगु चरणय् थ्यंगु निर्माण ज्याया अनुगमन यानाच्वनादीम्ह वडा सदस्य सानु महर्जनं धयादिल। तारकेश्वर 9 या मनमैजु पुलांगु नेवाः बस्ती खःसा अन यक्व हे नेवाः संस्कृति व सम्पदात दु। 2072 सालय् पुख्याचं क्षति जूगु देगःत पुनर्निर्माण यायेगु झ्वलय् इन्द्रायणी अजिमा देगःया द्यःछेँय् नं परम्परागत कलात्मक मौलिक शैली पुनर्निर्माण जुइधुंकूगु दु। ठेकदारं सडक पिच यायेगु ज्या इलय् मयाःगु थासय् वंगु आइतबारनिसें जुयाच्वंगु लँ बन्दया विरोध ज्याझ्वः आःयात स्थगित जूगु दु। स्वन्ति नखः न्ह्यःने व जनदबाब लिपा ठेकदारं लँ निर्माणया ज्या सुरु यायेत्यन धासें थौंनिसें लँ बन्द यायेगु विरोधया ज्याझ्वः स्थगित जूगु दु धकाः यल महानगरपालिका वडा ल्याः 26 या वडा अध्यक्ष, वडा ल्याः 27 या वडा अध्यक्ष व सुनाकोठी संघर्ष समितिया दुजःतय्गु ल्हाःचिं नाप पितब्यूगु विज्ञप्ति न्ह्यथनातःगु दु। सडक पिच यायेगु ज्या इलय् मयाःगु थासय् वंगु आइतबारनिसें यलया सुनागुया बासिन्दा लँ बन्द यानाः विरोध यानाच्वंगु खःसा जनदबाब लिपा वंगु बुधबार बहनी ठेकदार ग्राभेल क्वफानाः ज्या सुरु याःगु खः। ठेकदारं सडक विस्तारया लागि धासें स्यंगु लँ मदय्कुसे अलपत्र यानाः त्वःतेगु लिसें स्थानीय बासिन्दा तक्क मछि आन्दोलन यानाच्वंगु दु। धुलाहिटी सुनाकोठी चापागाउँ सडक विस्तारया जिम्मा सैलुङ कन्स्ट्रक्सन जेभीइ काःगु खःसा ठेक्का काःगु 6 दँ दये धुंकूगु जूसां नं लँ पिच जुइ मफुगु खः। नापी विभागया पूर्व महानिर्देशक लिसें वरिष्ठ सीमाविद् बुद्धिनारायण श्रेष्ठयात सोमबार सुवर्ण पदक लःल्हानाः सम्मान याःगु दु। येँया रत्नपार्कय् च्वंगु शान्तिवाटिकाय् ग्वसाः ग्वःगु छगू ज्याझ्वलय् राष्ट्रिय सभाया सभामुख अग्निप्रसाद सापकोटां सुवर्ण पदक लःल्हानाः वरिष्ठ सीमाविद् बुद्धिनारायण श्रेष्ठयात सम्मान याःगु खः। जनआन्दोलनया सुप्रिम कमान्डर लिसें ल्वहं पुरुष मदुम्ह गणेशमान सिंह 106 वर्षया बुदिंया लसताय् ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् सीमाविद् श्रेष्ठयात उकथं सुवर्ण पदक लःल्हानाः सम्मान याःगु खः। नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा बिबिसा शाक्यज्यूयात सुभाय् ब्यूसें थौंयात जि विनितायात नं वनेगु उजं फ्वनाच्वना। छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।